मायरे हमारा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। हमारा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। हमारा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। दुनिया दीवानी बा। दुनिया दीवानी बा। जे भी देखतावे नाम पूछतावे हमर, कागज पर लिख के गिरावे कोनो नंबर। दुनिया दीवानी बा। जे भी देखतावे नाम पूछतावे हमर, कागज पर लिख के गिरावे कोनो नंबर। केहू करत हमारा से माना मानी बा। हमारा हमरा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। दुनिया दीवानी बा। हमरा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। दुनिया दीवानी बा। हमरा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। पापा दुनिया दीवानी बा। पापा दुनिया दीवानी बा। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो जयपुर। नया नया मिलतावे हमरा रोजे गहकी, निर्मल जोगे से आलमार कहियो ठहकी। दुनिया दीवानी बा। नया नया मिलतावे हमरा रोजे गहकी, शुभम राजा पटेल मार कहियो ठहकी। सौरभ परदेसी के ही हेनु कहानी बा। हमारा हमरा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। दुनिया दीवानी बा। हमरा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। दुनिया दीवानी बा। जब कजरा लगाइले हम आँख में, सारा लइका रहेला सफिराक में। अब तो बूढ़ो काटल चाह जानी बा। हमारा मायरे हमरा तीन मोहानी के ई दुनिया दीवानी बा। दुनिया